बात खाती कीरी अखी आवेला हमरा के राजा जी हमारे घरी आवेला हमरा के राजा जी हमारे घरी आवेला। ए सखी तानी तानी बात खाती कीरी अखी आवेला हमरा के राजा जी हमारे घरी आवेला। सैया सक करी ले तो बड़ी खालता लइका तहरे पेट में पालता अभी तीसरा महीना चलता लइका तहरे पेट में पालता अभी तीसरा महीना चलता। सुतल रहन पहिन के कहता दिनवा की नाती हो अंगूरी पे पूरा कीन के अंगूरी पे पूरा कीन के संगे जय माल वाला साड़ी सुतल रहन पहिन के कहता दिनवा की नाती हो अंगूरी पे पूरा कीन के हमारे देह गलता लइका तहरे पेट में पालता अभी तीसरा महीना चलता लइका तहरे पेट में पालता अभी तीसरा महीना चलता। जैसे बुझतानी ओइसन आई न हम लड़की कोचिंग से लेके कॉलेज तक संग रहे दीदी बड़की संग रहे दीदी बड़की। जैसे बुझतानी ओइसन आई न हम लड़की कोचिंग से लेके कॉलेज तक संग रहे दीदी बड़की यह सोने के जो मोर जा रहता लइका तहरे पेट में पालता अभी तीसरा महीना चलता लइका तहरे पेट